एक्शन। सखी कमरिया टूटेला, सखी कमरिया टूटेला। अरे भाई कैमरे पे नहीं आएगा, कैमरा कोई बात करो। लागे हमके डर जब दिया बाबू तेला, अरे वो तो घर बने लागे हमके डर जब दिया बाबू तेला, तपियावा धरे जब पजरिया सखी कमरिया टूटेला, तपियावा धरे जब पजरिया सखी कमरिया टूटेला, सखी कमरिया टूटेला, सखी कमरिया टूटेला, सखी कमरिया टूटेला। बाटे मन बरू नाही मानेला बात हो, करे ना रहम तनिको कोई देता घात हो, कोई देता घात हो। बाटे मन बरू नाही मानेला बात हो, करे ना रहम तनिको कोई देता घात हो। तो बहुते पसेना छूटेला, तपियावा धरे जब पजरिया सखी कमरिया टूटेला, तपियावा धरे जब पजरिया सखी कमरिया टूटेला, सखी कमरिया टूटेला, कमरिया टूटेला। सुनील अगुआ हमके देहले फसाई, कवना पगलेट से हाथ दिहले धराई, दिहले धराई। राइटर रीतिस हमके दिहले फसाई, कैसन पगलेट से हाथ दिहले धराई। तको न चैन से सुतेला, तपियावा धरे जब पजरिया सखी कमरिया टूटेला, तपियावा धरे जब पजरिया सखी कमरिया